पाव माझे आई घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमे अलंगीन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नाम त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव दुष्ट सखा त्वमेव त्वमेव विद्याधरिणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि अद्य सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे।